ए रद्दा ल कोन देखाय? रावण ह रद्दा देखाय। साधु बन के आवे अउ साधु ऊपर जगत विश्वास करथे। साधु के भेष ह विश्वास पात्र हे, एकर कारण से संसार जब कभी ठगे बर जाथे ना, तो साधु के भेष बना के आथे। हमर गांव शिकारी मन आय रहिन, देवार मन ह, ओई शीतला डहर के परिया म बइठे रहिन, तंबू ल तान के, अउ नहाय न खोरे, सच में भाई, नहाइस न खोरिस, अउ महाराज के भेष ल बना के वो न चंदन चोवा लगा के निकल गे। अउ घरो घर अब सब घर धान पान मिंजा हे, तो घर घर जा जा कहाथे, "ए गौटनी, ला ओ दाई, दान दे दे ओ मैया," अइसे चिल्लात। अउ इसने हमर गांव देहात के महतारी मन समझथे गा बसदेवा आहे कहिके, है नी? पर कहाँ बसदेवा, ओ नहाय न खोरे, हैं? तो सज्जनों, आवा, जइसे गोस्वामी तुलसीदास जी महाराज बताथे, भेष ला देख करके जगत ह पूजा करत हे, पर अंत में ओकर सच्चाई ह उघर जथे। तो एक भजन के आनंद लेथन एमे। बसदेवा गीत के हमर पुरखा मन ह ये मांगे के परंपरा चला हे, अउ बहुत बढ़िया लगथे कि हमू मन ला दान करे के अवसर मिल जथे। तो आवा सुनन, बोलिए सियावर रामचंद्र की जय।